जय जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन संझा के खबर मा। उत्तर प्रदेश म विधानसभा के शीतकालीन सत्र 15 दिसंबर ले, योगी सरकार ला सकत हे दूसर अनुपूरक बजट। गुजरात म 2.5 साल के मासूम ले रेप अउ हत्या के आरोपी ला सजा-ए-मौत, 28 दिन म कोर्ट ह सुनाइस फैसला। पीएम मोदी ह सपा ला बताइस रेड अलर्ट, कहिस लाल टोपी वाले ला सिर्फ लाल बत्ती ले मतलब। प्रयागराज में दलित परिवार के चार लोगन के हत्या मामला म दू अउ लोगन गिरफ्तार। रायपुर म 4 साल बाद गिरफ्तार हुइस दुष्कर्म के आरोपी, गाजीपुर ले पुलिस ह दबोचिस। टेरर फंडिंग के आरोपी पश्चिम बंगाल के दुर्गापुर ले गिरफ्तार, आरोपी ला रायपुर लावत हे टीम। राजधानी म पुलिस पीड़ित परिवार एयरपोर्ट रोड म ही धरना म बइठिस, भारी संख्या म पुलिस बल तैनात। नागालैंड हत्याकांड के बाद आदिवासी संघ के आज दिन भर के बंद, कल ले 7 दिन के शोक के घोषणा। इराक के बसरा शहर म जबरदस्त धमाका, चार लोगन के मौत, 20 लोगन जख्मी। गोवा म कांग्रेस ला बड़े झटका, विधायक रवि नाइक ह दीस इस्तीफा, बच गइन सिर्फ तीन एमएलए। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।